समाजवाळ से, जूरतीन वती के, तू कस झुंज, हम करांचा कन के। भाईबंदो, आजेर कार्यक्रमेती एज्रार ग्रंथ पूरो वे जारो छे। अब आपण से ए ग्रंथेर आखरी मा छां, ई 10मो हासो, एर पछ आपण से भळताणी नेहेम्या ग्रंथेने ध्यान करलेन जारे छां। से वेन एज्रार ग्रंथ 10मो हासे मारी खबरेउने आचो ध्यान रकाडन सांभळो। एज्रा रोवतो, देवेर देवळेर मुणागे उंदो पडतो, पापेन मानलेन अरज किदो। जना इस्राएल माईंती मरद, बीरे, नानक्या, सेती मोटो मळायरनई ओडई भळन आन अस्मान घणो रोये। जना शेकेन्या कनक जोको आदमी एज्राती को, हम मलकीमा छ जोको परल जने माईंती छ्वारीओने वाया करलेताणी हमार देवेर नजरेमा पाप किदे। लपण येर बारेमा इस्राएल्युल उंदेर चालेने समोर करलच कन कनकजोको भरोसा छ जूं छेनी। जेरवासुज ई काम धर्मशास्त्रमेरनई चाल जूं हमार मालिक छे जोको तार सोंचेरनई, देवेर हकमेने चमकेवाळेर सोंचेरनई, ये बीरेउने उंदेने हुईरजेने भड़का दांचा कन आपण देवेती करार करलांचा कन को। भाईबंदो, अब इंदुर गती कांई करनो को, कूं करनो को, कांई मालम छेनी जूं वेई जारो। जनार वो दाड़ से सदा अंधार वेन छे। शेकन्या आन जन उज्जोको दल लेल जूं किदो। देवेर वातेमा वो से नव जूं किदो। ए शेकन्याने देवेर वात कतो पक्कोई घणो मालम, पक्कोई खातर। निर्गमाकांडम 34मो हंसो 6-7 हारी, यशायार ग्रंथ 55मो हंसो 6-7 हारी, यिर्मयार ग्रंथ 3मो हंसो 11मो हारीती 13मो हारी ताणो, ए तीन भागेमा छ जोको ठांसेर खबर नवो करारेमा अगडीर योहानेर उत्तरम 1मो हंसो 9मो हारीमा छे। आपण पापीउने आपण मानलां तो ऊ नमकीमा वाळोन नियंती वाळो जेरवासे ऊ आपण पापीउने माफ करन सगळी पापेती आपणने पवित्र करछे। हाव भाईबंदो, यहोवा देव दयावाळो, मेरेवाळो, कृपावाळो, शांतिवाळो, वारसे कृपार सत्यवती भरान छ जोको देव, वरो कृपा हर घड़ी रछे। वरो कृपार उड़ती प्रभु आपण दोषमेने, अपराधमेने, पापेने माफ करछे। यहोवा देव तमेन लाभ जोको दाड़ूमाज वन ढूंढो, ऊ ढैंसी रजना वन नौरा करो, भक्ति छेनी जोको उंदेर चालेन छोड़ देणो, दुष्टुल उंदेर सोंचेउन छोड़ देणो। वो यहोवा देवेर साम फरतो, ऊ उंदेर उंपरे दया दिकाळछे, ऊ माफ करछे, ढैं करलेताणी हिम्मत दछे। जेरवासु देव इस्राएलेती केरो छे, द्रोही छे जोको इस्राएल, हाटो आजो, तमार उंपरे मा रीस आयदुनी, मा कृपावाळो, मा हर घड़ी रीस करेवाळो कोनी, कन प्रभु केरो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पापेन छोड़ देन फरहाटो पापेमा बंचेरो कोनी। पापेन एक हप्ता छोड़ दिने जेर पछे हाटो पापेमा बंचेर छेनी। पापेन छोड़ देरो कन कजुको दल्ले माइंती आवणो। कांई को होटे उंपरेती आयरो कोनी। देवेर वातेर ढैं आदमी आवजना पापी छ जोको आदमी गज गज धूजणो धूज पड़छे। देवेर वातेर नेवेने पापीरो दल फुट जावणो। भाईबंदो, तुड़गो जोको मनज देवेन खातर छ जोको भोगण। एज्रा भूको रेताणी अरज किदो, जेरवासुज ओर सारी जातेने उंदेर पापेती ऊ एक वेगो। भाईबंदो, असल कांई वासे उंदेर बीरेउने छोड़ देणो, छिचाबरेने कांई वासे छोड़ देणो, हनु छोड़ देरो कन कजोको सासी भारी कठिन छ जोकोज, दुखे छ जोकोज, हाव सासीज। लपण देव परल जाति वाळेने विश्वासुल वाया करलेरो कन कजोको देवेने खातर छेनी जोको काम। विश्वासी विश्वासीनज वाया करलेणो, दुसरेउने वाया करलेर छेनी कन कजोको देवेर शासन वु, देवेर हक वु। द्वितीयोपदेश कांडम 7मो हंसो 3-4 हारी, तू उंदेती वाया करलेर छेनी। मन धोकन जूं दूसर देवताउने पूजा कर जूं तार बेटाने वो फेरलछे। जेर कारणज यहोवा देवेर रीस तार उंपर आन ऊ तोन जल्दी नास करछे। भाईबंदो, आजेरी दाड़ूमा सदा विश्वासुल बगर विश्वासुलेती वाया करलेताणी कतराई को आपतीमा दुखेमा पड़जारे छे। इसे आपण देखरे छा, कानेती सामळे छा, जेर वासुज विश्वासुलेन वाया करलेरो कतराईक आछो। इस्राएल जातेन देवज नायक, देवज राज, देवेर जन इस्राएल्युल। हनु देवेर जन छ जको ये देवेर भक्तिमा रेताणी पवित्रेन जतन करलेर ई जात सारी खराबेमा, अपवित्रेमा नास वेतो जारो जको एजरा देखताणी कतराईको दुख पड़ो। विश्वासुल रेन दूसर परल जाते वातेवाळेमा भळ जारो, दूसर जातेवाळेन वाया करलेरो एजरा देखताणी हनु वेरो आचो कोनी कन आड़ो भाटा घालो। ये भेळबाळ जनेवती वाया करलेर लारे उत्तर राज्यम सारी आत्मार वडिती कांई छेनी जो कतराईको नासेमा गो। वन छ जको मोटपणेन ई राज्यम गमालिदो। परल जातेर बीरे उंदेर घरेवाळेन मूर्तेर पूजामा चलाई फेरी। आंग उत्तर राज्यमेन ओजू अबे दक्षिण राज्यम सारी नास वेर छेनी कन एजरा देवेन विनती किदो। शकेन्या केरो छे, एजरा उठ, ई काम तार घेरन छे, हम तार साथ सदा रांछा, तू हिम्मत लालेन एन कर कन को। एजरान जन से भळन अरज करेरो वोजेर पछे सारी फाजन आचो चलायन हिम्मत लिदो। जन से उंदेर पापेउन कूंचको हनुज कांई गोगला न जू देवेढै मान लिदे। शकेन्या कन कजुको आदमी जनेउर साम रेताणी वाते करू छे। हम देवेर आडम रेताणी पाप किदे छां कन मान लिदो। परल जनेउर छ्वारियोन वाया करलेताणी हम पाप किदे कन सदा वो मान लिदे। धर्मशास्त्रमेर नई चाले कोनी जू वो लंगे। देवेर वातेर वागदानुन वो समोर खातर किदे कोनी। देवेर वातेन वो दसे काणी सदा लेको किदे कोनी। ये वक्तेमा हमेन एकज आशा दिकायो कन केते उंदेर भरोसान मालम किदे। जना जनेर मळायमा छ जको सेरमा एकज हप्ता उज्जोगो दल कन कजुको आयो। उंदेर मनेमा ई पाप कन हम सासीज पापेमा रेन चाले कन पाप किदे कन पाप कतरा नासेमा लावच को अतरा मांदो खराब वेन छां कन वायार जुड़ामा ग्वारग्वाणीमा चाले जको पापेर वडिती जातेर नास कुंज आवच को जन से आचो मालम करलिदे। सेन वळकाणी वेगो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे जकी वातेउन देव इस्राएलने दिनो जको धर्मशास्त्रमेन लंगेरो न मानताणी चालेरो सासी कतराईको मोटो पाप वेताणी छे। एजरा उठन मोट पुजारीउन लेव्युलेन इस्राएलवाळ से वो वातेउर नई करजो उंदेर पाळती प्रमाण करायो। वो प्रमाण किदे जना एजरा देवेर देवळेर मुणागेती उठन एलियाशिबुर बेटा छ जको यहोनानुर अरामा गो। वो वतान खाणामा गेजेर कारणे उंदेर अपराधेर कारणे दुख पातो, खोराकी पाणी न खावजू रेगो। भाईबंदो, उज्जोगो दल कतो आचो दल लेरो कन दलेमा कुणसी पाप अपवित्र न रजू रेरो। हनु आचो दलेती हापण रांजना, हापण वातेमा, कामेमा सदा आचो दिकाऊ करनो। एक आदमीरो दल कूं बदलावणी वेगो को ओर वातेमाज कोनी, कामेर वडिती सदा बार दिकावछे। पाप किजुको आदमी ओर पापेने देवेर मुणागे आचो मान लेणो, माफी मांगणो, छोड़ देणो, हाटो कन्नाई सदा पापेमा बंचे छेनी। देवेर कृपा मेरेने दयान पाताणी तार से खराब चालेन छोड़ देन बदलावणी कर लेणो। अब तू नवो आदमी, तार सोच, ध्यान, चाल, नंजर से सदा नवोज। येसु क्रिस्तुर साम छ जको से सदा नवो सृष्टि वेन छे। जूनो डगर गो, हनु तू रेणो कन प्रभु कुंतरो छे। हनु तू छी के न रस्तो आजेर दाड़ोज येसु प्रभुडे आन तारमा छ जको पापेन मान लेन छोड़ दे। जनाज तार वाते सदा नवी वाते वचे। तू आचो जीवित रेची, रास उम्मर बंचताणी प्रभुन महिमा करची। येसुने नमलीरो कतो नवो जलम लेरोज, नवो जलम कतो पापेन छोड़न पवित्र वेन बंचेरो। एजरा ग्रंथ 10मो हासो 7मो हारी, खाणा माईती छूटन आये जको से यरूशलेमेन भळन आवणो कन यूदा मलक सारी यरूशलेम शार सारीमा प्रचार वो। तीन दाड़ेमा प्रधान छ जको आदमी मोट आदमी किजुको ये सोचेर नई कुणी नावतो वो रास्ते देवेन प्रतिष्ठा वचे, वो छूटन आयजेर समाज माईती भड़का देरो वचे। ई उंदेर करार। अपोस्तलेर काम 16मो हासो 31मो हारी, जेर वासो वो प्रभु येसुने नम जना तून तार घरेवाळ रक्षणा पावचो। ईज सासो असली नियम, उजोगो नियम कन कजोको ए जगेमा छेनी। 1 तेसलोनिकार उतरम 1मो हासो 10मो हारी, तम मूर्तेरी मौळीउन छोडन हरगडी जीवरो जोकोन सत्यदार छ जे देवेर साम फरचे। भाईबंदो, सामळे की वातुने आंग विश्वास रेणो, ओर पचे पापेन मान लेणो। एसे आते देवेर साम फरजेर वासे वो मूर्तेरी मौळीउन छोड दिने। सासो येसुने धोकेवाळ मौळीउन छोड दचे। सासो देवेने ओळखो भाईबंदो, ओर पचज ओर विश्वासीमा तम आंग बडन जावचो। दियार पचे रात आवचे, एकीर पचे एक आवचे। आपणेन रखजोको विश्वास भारी ताकतेती भरान छे। येसु प्रभु दर्शनेर ग्रंथेमा सात संगमेउने उतरम लखतो, ओमा पांच संगे उज्जोगो दल लेणो कन शासन किदो। देवेर जन छ जको इस्राएल्युल विश्वासुल जेर वासे अब वो उंदेर पापेने मान लेन छोड देणो। विश्वासमेने आपण कामेर वडिती दिकाळेरो कतो ईज संग उज्जोगो दल लतोज जनेऊमा आचो नवो बदलावणी कन कजुको आवचे। ई सत वेन छे। ए बलाय जना कुण आयनी को उंदेने उंदेर समाजमे माईती बार भड़का देरे छे, उंदेर छ जको आमदानी से गमा लेणो। हाव भाईबंदो, उज्जोगो दल लिदे कोनी जेने छेटी करतोज संगमेमा नवो कन कजुको बदलावणी आवचे। हेब्रीर उतरम 12मो हासो 15मो हारीमा छ जको ए वातेउन सामळो, तमामा कोईती देवेर कृपाने न पावजू टळ जावचो कांईको कनन तमामा कूडजड एकाद हुगन ओर वसेती घण जणुन भावटी घालेवाळ वेन बेमानी वेजावचो कांईको कन देवेर वात अत केरी छे। भाईबंदो, कूडजड रतो वने न हुगजू काडताणी बार बगा देणो। जना संगमेमा से आचो रचे। इस्राएल जमीने परल जातेर छुचाबर हकदार वेर छेनी। उंदेने इस्राएलेमा कांई हासो छेनी। वो छेटी वेन छ जको, भड़का दिने जको, ई सासी भारी कठिन छ जको सजा वेताणी छे। यूदावाळ, बेन्यामीनवाळ से सदा तीन दाड़ेमा यरूशलेमने भळन आये। उ 9मो मीना 20मो दाड़े जन से देवेर देवळेर आंगणीमा ब्यासन मोटो पाणीमा भींजते वो खबरेर कारण सोच करते धुजरे। जना पुजारी छ जको एज्रा ऊटन उंदेती को, तम देवेर हकमेने लंगन परल जातेर छोरीउने वाया करलेताणी इस्राएलेर अपराधमेने घणो किदे। जेर कारण अबे तमार वडबुड़ेरो देव छ जको यहोवार मुणागे तमार पापीउन मान लेन ओर खातर आवजून चालेने तयार वेन मलकेर जनुने परल जातेर बीरेउने छेटी भड़का देन तमेन तम देवेमा घट वेन रो। तम देवेरी वाते सामळेरोज कोनी, सामळे जको वातेउर नई करेवाळ वेन रो। आजेर दाड़ूमा देवेर संगमेउमा सदा केरोज कोनी, करेरोज सदा काम दिकाऊ करनो। देवेर संग कन कजुको पवित्र वेन रेणो। हनुज घर सदा आचो शुद्धि वेन रेणो। पापेन मान लेन उज्जुको दल लेलिताणी शुद्धि दल्लेती पवित्र दल्लेती रेणो। आपण आचो दल्लेती प्रेमाती रेरो। दूसर आदमी देखताणी लाज न पड़जु रेणो। आपणेमा सेती घणो देवेरो प्रेमा कन कजुको रेणो। योहानेर आच खबर 13मो हासो 35मो हारी, तम एकीर उंपरे एक प्रेमाती रोतो तम मार चेला कन से वळखचे। ई वात प्रभु केरो छे। हनु आपण से सदा रेणो कन प्रभु कुंतरो छे। ई प्रेमेर गवाही न रतो असल गवाही छेनी जु से सदा उंपर उंपरे दिकारोज वचे। एज्रार ग्रंथ 10मो हासो 12मो हारी, जना समाजवाळ से जोरतीन वोती के, तू कस जूंज हम करांचा कन के। एज्रा कोजुको वाते ओसे सामळन उंदेर मन दुको जु वेगो। देवेर वात उंदेर दल्लेर उंडीमा जान छबो। परल जातेर बीरेउने वो जणे जको वेलेने छोड देरो कन कजुको उंदेन कतराईको दुख लागो। लपण देवेर नेवेने मातो नवायरो तपेनी। वो वत भळन र जना अणाचकीरो मोटो पाणी पड़ेरो सरू वो। एज्रा ग्रंथ 10मो हासो 13मो हारी, जन वारसेक छे, अब पाणी जोरती पड़रो जेर वासे हम बारे हुबर सकानी। ई काम एक दी दाड़ूमा वजोको कोनी। एर बारेमा वारसेक अपराध वेन छा। जेर वासे समाजमेर मोटीउने ए कामेर उंपरे रकाणो कन के। अणाचकीर पाणी आन उंदेन घेर लिदो। जत्तेर जत्ते छीदम छादम वेजायने धांसन जायने तयार वेन छे। जना एज्रा काटो हुबरेन वाते कररो छे। मोट जनुवो, हापण ते ए पाणी मा भावटी पड़ेरो कांयवा छे, बीरे छिचाबर कांयवा से ए पाणी मा भिंजरो, उच्चे कप्ता भळन हापण कास करार कांई छ को मालम करला, वोर नाई करां कन के। एजरा ग्रंथ 10मो हासो 14मो हारी। हापण शारू मा कुण कुण परत जातीउर बीरेउने वाया करलिदे को, उसे नियम वेन छ जको वक्ते मा जावणो। हर एक शारेर मोट न्यायम केवाळ नायक ए खबरेर कारणे हमार उंपरे आयो जको देवेर कठिन छ जको रीस हमार उंपरे नाव जूं, डगर जाव जूं, उंदेत सदा आवणो। भाईबंदो, सामळे की वातेउने एजरा हर एक कामेन राज जतनेती हारीती कररो छे। हनुज हापण सदा कांई करां तोई एक हारीती करणो। येसु क्रिस्तुज हापणेन सेने आवचो वेताणी छे, ओर हारीर नाई हापण से सदा आवचो करणो। योनातान यहज्या कन क जको ये दोई ए कामेर वासु नियम वे, युंदने मदद करेर वासु उजी दी आदमी नियम वे। एजरा जेर जेर हारी मा उंदेर मोटेउर नाई घरेउर नामेउर नाई रकाड़ो। 10मो मीना अगड़ीर दाड़े ए खबरेर कारणे विचार करेन वो बैठे। पुजारीउ मा परजातिर बीरेउने वाया करली जको कुण कुण कतो मायाशया, एलिएजेर, यारीब, गेदलिया, ये चारी पुजारी हारी मा छ जको, ये चार उंदेर बीरेउने छोड़दाचा कन वात दिने। वो अपराधी छ जको, ये अपराधेर वासु वो एक गोरलान दिने। युंदुर पछ छ जको लारे थोड़सेक आदमी से इस्राएलियुल रेताणी परल जातिर बीरेउने वाया करलेन अपराधी छ जेर हारी मा ये से सदा लेको वे। ये नामेउर वडितीज चरित्रा कतरा सत वेन छ को हापण वळकाणी करले वासु, मालम करले वासु। एजरार ग्रंथ 10मो हासो 44मो हारी। इंदु मा थोड़सेकेउने परल जातिउर बीरेउने वाया करले लारे छिचापर सदा पैदा वेन छे। जन से ये कार्यक्रमे मा एक वेन छे, येन कुणी सदा कोनी कन के कोनी, सेर वात एकज वेन रे। से वेन पापेन ओपलिदे, पापेर कारण पस्तान, देवेर उंपर छ जको उंदेर विश्वासमेने रुजु करलिदे, उंदेर जीवनेने देवेर वातेर नाई आचो करलिदे। देवेर नामेन स्तोत्रम। परल जातिर बीरे छ जेने भावटी, विश्वासुल बगर विश्वासुलने वाया करलतो उंदेने भावटी। गद्दाने बळदेन भांताणी खेत दुनेरो केरी सदा वंगावच के, केरी सदा वंगायनी। देवेर बेटी बेटा, वायार बारे मा राज आचो सोच करनो, जतनेती विचार करनो। वो दाड़ू मा देवेर साम हुबो जको देवेर सेवकज एजरा। एजरा झांक जको रत्नमे सरीको, कतो वज्रमे सरीको, देवेर सेवक वो, देवेर वातेर सत्य मा काटो रेन चालो जको विश्वासमेर वेराळु वो एजरा शास्त्री। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ये ग्रंथेर ध्याने वक कोनी जेर आंगे एक सत्यने आचो वळकाणी करलो। एजरा हापणो सरीको आदमीज, लपण हापण एजरा सरीक वेरेचां क कोनी को एक हप्ता हापणन हापणज परकन देखलोणो। हनु न रांतो देवेर अर्जी करो, देवेर वात हापणन समोर करचे, आच वाटे मा चलावचे, अक्कल ज्ञान दचे। आखरी मा ठांसेर खबरी उन सांभळो। एक बगर विश्वासुलने विश्वासुलेती कांई जोड़ी छेनी। प्रभु मा रेवाळेनज विश्वासी वाया करलेणो। वजाळोन अंधारो दोई भळन रेनी। भाईबंदो, सांभळे की खबरी उने हनु हापण विश्वासमेर जोड़ा रतोज प्रभु मा रेताणी प्रभुने महिमाव जको जीवणो हापण बंचेने वकत छे, हापणो कटमाळो आशीष पायेने वकत छे। दीमोदी पवित्र न र जूं देव दिकायनी। दल्लेर शुद्धि वेवाळ नसीबदार वो देवेन देखचे। येसुर चेला कन केन निशान भावटीज। येसुने प्रेम करेवाळ ओर वातेन प्रेम करेवाळ पवित्र। एजरा जनेऊ मा र जको आत्मार अंधारेन काढेन करार करलिदो। हनुज हापण सदा असो करार करलेणो। तीनमोदी हापणो देव जीवरो जको सत्यवाळो, मूर्तिन छोड़ देणो, देवेर साम फरनो, विश्वास न र जूं दल बदलावणी वेनी। एजरा शास्त्री जनेऊ मा छ जको अंधारेने छेटी किदो, जन जीवनेने दल्लेने बदलावणी करलिदे। चारमोदी उज्जको दल हर एक आदमी लेणो, एन लेणो कतो जेर जकोज लेणो। पापेर कारण पस्तान, पापेन मानलेताणी, प्रभु, म पापी छूं, मार पापेने माफ कर कन प्रभुर पगेड़े आताणी पस्तावा जना हापणे मा नवो कन क जको दल आवचे। जना ज हापण सोच, चाल से सदा नव वेन नव वाटेमा चालू करांछा। नव दल लेताणी बंचु करो भाईबंदो, हनु बंचु जूं प्रभु तमेन मदत करिये। आमीन।